ये बाबा बारन पूछी। चली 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 लौकत रे। हाँ लौकत यही बाबा बारन पूछ ले। महाराज ले काम नहीं करा बुला तो ए बाबा ए बाबा। हाँ अरे ए बाबा सुनत नहीं सोनी अब राय भुलाइल बनी जा हमनी के। अरे धोबहा जाए के बाद धोबहा राय भुलाइल बनी जा कैसे जाई जा बताइए। पहले नहीं खा राय भुलाइल बनी जा ला बनाओ तो नहीं खा। तेरी अरे धोबहा जाए के बाबा बताई राह कहाँ जाई। ला ले जब कि पहुंचा आए। दिया। ए, लागो त बुढ़ावा चौपट बा का। साफ चौपट बा। ई हमनी के राय सुन पूछ फिर राय भुलाइल बनी जानू। हमारे हाँ अरे ई दादा ना राय भुलाइल अरे बनी राह जाए के बा कैसे जाई चौराई जाए के बा चौराई जाए के बा। हाँ। रास्ता कहाँ जाई। लागत कि हमनी के जे दिमाग रहनी नहीं के खे- घुमत घुमत पागल परेशान नहीं हो गइल खे बनी जी। जाबे। एगो लौकबो कइल तो वो चौपट बूढ़ एगो लौकले जाबे। पूछी पूछी महाराज लेकिन ए बाबा कहाँ। नहीं खिले कुदारी नहीं खिले कहीं। अरे कुदारी अरे कहत नहीं कुदरिया जा कहल जाला है हट। रानू कहत नहीं कहां जाए। अरे रहिया बताई बाबा। आई दिया में कोई लौकत बधारी में। मत गुजर में। अरे अरे खेत में नहीं रहिया बताई न। यहाँ तक कि अब हमनी के ए बाबा अब बताई रास्ता बता दी हमनी के भुलाल बानी। अरे बहिर बाड़े नहीं के सुना ए बाबा चली जा चली नहीं बताई चली यही रास्ते में धर ले। हाथ ना घूमबे नु कोई नहीं जा महाराज होई मार खेते खेते घूमत घूमत ना जी रास्ता नहीं खे ई बाबा ने बहिर बतावा। ए बाबूजी का हो खाना उना ना खाइबे। आओ तनी रुक जा तनी बोलिए रहे हो। के रवा के बोलाइले बा। सुबह से उठल बनी एकदम उठ के खेते में आके जम गइल बनी। दीदिया बथुआ के चक्कर में घास के चक्कर में रवा रात दिन रहतनी। खाए पिए के तनिको टेंशन नहीं छे। यही धानवा नहीं सोहे के रहे। धनवा नु सहे के रहे गहुमा के खेतवा के धनवा कहिला धनवा के खेतवा के गहुमा कहिला। दिमाग तेरे पास हैला ही नहीं छे। यही में होने मकया बोल देले बनी। आई हो रमावा ई का बुढ़ऊ के दिमाग में हो गइल बा हमरा तो समझे में नहीं खे आवते। एगो खैनी खा के जने का सिखले बनी फुर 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 करे के। चल लिखा दे ना खाइबे। आलू कबाब की अब का करी रे रमावा अब हम का करी। अरे खाना खाए के कहतानी। ला ले जा मांगे तरू ले जा। हम अरुआ से आलू नहीं खी मांगत। हो तो का कहत का कहतारू खाना खाए के कहतानी खाना। ले चला जा आलू ले ले घर में चलो कबाब के काहे के बोल। ए बुढ़ऊ खाए के कहतानी अरे खाओ से हरियो ना। एमे कोबी कबाब के धइले रही तू फेंक देलू। कोबे कोयला रहे झोली रहे राख रहे कुछ रहे हो नहीं। चली तब चली खाना खाए। तो ई बात हुआ तन कबाब ले तब नहीं अरे चली पहले खाना खाई बथुआ के फिर आई जो बुढ़ऊ। अरे ये बुढ़ऊ हमरो के गिराई है कहीं है कि मारो दिया हमरा के। चली अभी तो 8 वर्ष के बाद ये खाए के टाइम भइल बा। हाँ रवा घड़ी में दे आओ कहीं की 5 बजे तक। ये तो कहेला इंदिरा के पधारी में जाए के। एगो सीख ले लगो फुर फुर करे के जब देखो तो फुर फुर। का हो अभी तक हम चलाओ ना भाई है ले आओ तनी कुर्सिया ले आओ बुढ़ऊ के बैठाई। वो तो मैं बानी नु खाली हमरा के बैठले ना सोचिले रहू एकदम बैठल ना चाहिला हमरा के। हम बैठल ना चाहिला। हां एगो बूढ़ सुबह से जाके खेत में खटता रहन आय तहरा के खाना निकाले के का कह देनी। तू लंबा चौड़ा भाषण देवे लगलू। ए माजी रोवा जाके खाना निकाल के दे दी ना। काहे तू हाथ में मेहंदी लगैले बड़ू। तले ई गौवा बढ़िया से ही सुखा दे तनी नु खमवा लागी। जा जा खाना निकाल के ले आवा। छोड़ दे हम ना खाई हम जाते हैं छोड़ दे। नहीं बाबू छोड़ी ना छोड़ी ना खिसियाई मत। थोड़ा से चाय पानी ना मिले ना हम जाते हैं छोड़। अरे एक लोटा पानी ले पहले पानी ले तो बुढ़ऊ के गोड़ धोवाई। अच्छा बैठी ना रवा ले ले तने गौवा सब भीज जाई है ना मुई। अच्छा बैठी ना मैं जाऊं। ओए बैठाई बुढ़वा। देखो तरु हो ये तो कान से वो बाहर सुने के ना। अच्छा बैठी गोड़ धोई। आई होने से ए
भगवान अब क्या करी चप्पल खोली अरे बुढ़ाऊ है चप्पल खोली ना चप्पल खोली जूता ले आओ। हाँ गोड़ धोई पहले अरे काहे दादा मत ठंडा लगता नहाइब ना हम। हाँ मत नहीं है ए जब बैठी ता खाना वाले खाना नहीं बनैले अब का करी रे रमावाई कहतिया कि खाना नहीं बनैले आज इनके कान नहीं खे न तो तरह का लाठी उठा के अब दिन 4 घंटा हम बुखार लगल बा खाना ना बनैनी हम मन नहीं करत बनावे के हमरा के 1 रुपया के दवाई किन के ना लेनी है जा कि दवाई हम खाई या बनाई खाए हम ना बनाई मन नहीं करत हमर खाए तू बनाए नैहर से अपनी हाली देखा तनी तहरा के जब से नैहर से आइल बड़ू नु तब से देखा तनी तहर एगो नया नौटंकी कार वो चाहत नहीं कि हम नैहर ना जाई नैहर के भुला जाई हम नैहर के बुलाए कि नहीं कहत फोन पर लगा रहा तू रात दिन ओ खाते तबीयत खराब नहीं खता तीजरा नहीं खथैले आइयो खाना बनाए खाती तरह तीजरा धले हां अपन बेटी के नु तबीयत खराब होखेला त मार ले आवेली खोदोना ठुंगा के ठुंगा मार बोतल के बोतल दवाई हमार बुखार लगल बा त 1 रुपया के दवाई नहीं खियावो 1 रुपया के दवाई नहीं खियावो खाना हम दवाई लेके नहीं देते आय ए भाई बुआ घर में पड़ल बड़न इनकर सेवा के ए घरी टाइम बड़ुए तो रात दिन खेत में जाके खटत तरन आ तोहरा खाना बनाए रे तारा का लागल बड़ुए पहले लागल के बा देखिए हम चली अपन भाई के बुला के हम अपन नैहर भाई के बोला के जीबे भाई के बोला के हां ए तेरा हाथ नहीं मत हो गइल हम जाके जाई चुपचाप खाना बना घर में हम जाई अच्छा हम बना के रखत नहीं खाइयो भर छिपा ना बनाई ना आओ तनी तब तेरा दहिया पर लाठी दूर दे तनी रवा बैठी ठीक नु आवा तनी हम सुनो तनी आ जाई ठीक बा ए जे रवा बैठ हम कहीं जाई मत बाप हमारा ऐसन घर में करैक्सिंग घर में बियाह में बाप मतारी कह देलस कि अब हम कैसे जी बताओ ना इतना लह बुखार लगल बटे कोई नहीं खे कि 1 रुपया के दवाई ले आई अपन बेटी के रहला तब नु का करी का ना करी तनी को बुझाता गांव घर के तब बुझाला कम से कम आके पूछबो करला ई तो ऐसन हमार गोतनी मिलल बिनु कि का कही हमरा से ई एकदम बहरे कइले रहती है काज नहीं कर मरद इतना कमाता कि बुझाता कि हमरो के रहे ना दिए जा दुनिया में बाप हो बाप हम कैसे जी हमरा जियला नहीं जात रे दादा अरे बाप हो बाप इतना लोहा बुखार बिल बाप हम का करी अब हमार तबीयत ठीक नहीं हम जात रही सूत्र हम बनो चाहे मत खाना ऊपर पड़ो भाड़ में जाओ बड़को बाड़ी तो बनी है ना हमरे एगो पोछ रही का खाली हम ही जब से आइल बनी नैहर से तब तो करते बनी जब नैहर चले नु तब दादा हिचकी कर लगेले आ घरे रहिले तो ठीक बा फिर मेल मिलाप करके चलेले जब नैहर जाइला ओकर बुद्धि सुधर जाला आ हमरा से हिंसा करे लगेले बताओ हर चीज गहुम करो हमरे के करे के बाटे ओए करे के ना रहेला क्या दहू हम कुछ ना बने का के है जे नाक धोना लगा लू हाय कामर भाषण दे तू बैठ के काहे ना दीही हम तबीयत खराब बा हमर से खाना ना बनी जाके वो बनाई तर तबीयत खराब बा हां कहां बुखार लगल बा अंदर बुखार लगल बटे अंदर या बाहर कैसे बुखार लगेला हाँ। मोबाइल चलाए खातिर हंस के बतियावे खातिर तहर बुखार नहीं लगल तो मोबाइल ना चलाई बुखार लगेला त आदमी मोबाइल का चलावे माई बाबू यहाँ से बतियाओ तो फोन कइले रहे लोग का समाचार है बुझिया कैसन बारिश तबीयत ठीक बा अरे ना बाबूजी बुखार लगल बटे तो बोला लोग दवाई ना ले लू है हम कनी का करी कोई नहीं खे घर सब कोई बाहर ही निकल हम तो टोप डालो तनी अपना घर द्वार के तू टोप डाला तारू कि रात दिन मतारी से बतिया के तू हमरा घर के भेज दे तारू तार माईया नु तारा के बिगाड़ के रखले दिया जनलू देखी कहत नहीं नु कि वो बोल ले खरही तो बड़े लिख रही हमर माई बाप नहीं खे बिगाड़ले हमरा के माई बाप के हमर झगड़ा मत ले हमरा समझ ली तू ऐसे तान के खड़ा हो गलू मारबू का हमरा के हम कहला मारम जी रहन वही हमारे खातिर हमरा बुझाता की हमारे खातिर नहीं है तो का करे नहीं है रात दिन तू मतारी से बतियावा तारू ओ खातिर बुखार नहीं खेला लागत अब बुढ़ाऊ तो दुगो रोटी से के देवे में तेरा बुखार लग जाता हो जा वो बनाई देखी लगा तो माई के फोन आ गई फिर हां फोन आ गई तो नहीं बात करे के ना बतिया दे हम बतियाई रुआ का कर ले हम ना बतिया दे मोबाइल आ जाता नहीं कुछ देवे ओई देखा ए मोबाइल कहले
हमारे कोनो के ना रह दी हम मोबाइलो से ना बतिया दिन बाबूजी से भाई से हम कहां जाइए बताई जरूर सब कहां जाई हैं एकदम ऐसन कराक्सिन घर में माई बाप दिया इतना तिलक दहेज दे के बियाह कइले बाप हम का कर अब हम जात नहीं छोड़ो जात नहीं सूत रहा है छोड़ो बा कुछ खाए के हो आज देबू ले कुछो सुनाता खाए के कुछ नहीं के हाँ खाए के तो अभी नहीं खे बनल है बाबूजी का कहब कबे से भूखे बैठल बनी तू कहता गाँव तन लेके कुछ न ले लो भूख लागल बा का कहिए बाबूजी कुछ नहीं खे बनाइले यही खातिर तो हमरा साथे लड़ा दिया हइसन बूढ़ अभी तक ले कुछ खइले नहीं खाए अपन बाप मतारी ओकर बुढ़ा जाई या ना खाई तब न बुझाई कि बूढ़ के भूख है लड़का के भूख कैसन होला ओकरा तनी समझ में आवत जी का हम कही जाई दे चली बैठी बहुत कष्ट के भूख लागल कुछ बात ले आवा और लजवानी के तनी को लाज बढ़ुए अभी तक ले कुछ नहीं के बनाइल सुना तरी हो हां कहीं आवत नहीं हाय देख तो हाय बूढ़ खातिर तोरा मुंह नहीं खेरे आय अभी तक ले कुछ नहीं खे खइला नहीं खन खइले कहत रे कि बड़ी कस के भूख लागल बा बताओ तोर बाप माई बुढ़ा जाई आ कही कि बड़ी कस के भूख लागल बा गोर बखता हमें भूखे पसी जबे रे तू आय भूखे गोर दुखाता ठीक कहनी है हमने के ऐसा काम ना करे के चाहिए दोनों गोतनी मिल के खाना पीना सब कुछ बनावे के चाहिए बताई ए बुढ़ारी में बेचारे जे दिन मांग तय दिन सेवा करे के बा फिर तो बेचारे ना रही तो हमनी दोनों को रह के बा घर के ये न पिलर हवे आज ही उठ जाई है तो घर सुन हो जाई जब ले घर के रौनक बढ़न ना दीदी हमरो समझ में आ गई जब तो नहीं दीदी अब खाना बनावे हम ले आओ तनी घर में बना के खियावे के ठीक बा जाते बानी अब हम तो देखी सभी भैया अगर वो घर में ऐसा बूढ़ बुजुर्ग होखस तो टाइम से खाना दी पानी दी ऐसे कि लड़का और बूढ़ के भूख में कोनो अंतर ना रहे के एटीएम फिल्म चैनल बटे जोना के वो सब देखी सब्सक्राइब करी शेयर करी और कमेंट करके लिखी कि हमने के ई वीडियो कैसे लागल और ज़्यादा से ज़्यादा आप लोग बेल घंटी बजाना बिल्कुल नहीं भूलें आप लोग को बहुत बहुत धन्यवाद।